16 मई के शाम पता चलही कि 17 मई के फुल पैंट पहिनना हे कि फेर हाफ पैंट। वाह रे लॉकडाउन। दारू वाला एप्लीकेशन में हेल्पलाइन नंबर में मैं फोन लगा के पूछ परेंव कि चार किस्त म पैसा दुहूं त बन जाही का कहिके, तो साले मन भड़क गे। बल्कि मोर खुद धान के पैसा ल ओमन उधारी लागत, तेन ल चार किस्त कर कर के देथे। पत्नी अपन आप ल देखत आईना के सामने म खड़े रहिस। पति ओतके बेर आगे। पत्नी अपन पति ल पूछिस, "क्या जी, मैं आपको मोटी लग रही हूँ?" पति पहिली सोचिस, फेर किथे, "नहीं ददा, संग्राम हो जही," अइसे कहिके सोचिस। फेर किथे, "नहीं, नहीं, तुम तो एकदम स्लिम ड्रीम स्वीट लग रही हो," किस। पत्नी किथे, "तो एक काम करिए जी, मेरे को ना उठा लीजिए अपने बाहों में और उठा के फ्रिज तक ले चलिए, मुझे आइसक्रीम खाने का मन कर रहा है।" पति सोचिस, "अरे, सिचुएशन गड़बड़ावत हे," तो किथे, "एक काम कर बाई, मैं फ्रिज ला उठा के ले आथंव, उही में ले खा लेबे," किथे। लॉकडाउन म नींद ह घलो बाढ़ गे हे, भारी सुतई ताय। कल तो भैया अजीब हो गे, दू सपना के बीच म एक ठन विज्ञापन घलो आ गे, मास्क है जरूरी, 2 गज दूरी। हर गलती सॉरी भर बोले से माफ नइ करे जा सके। कुछ अइसे भी गलती होथे, जेमा गिरा के कुचर के मारना भी जरूरी हे। आज आखिरकार पता लग ही गया कि नासिका मुख संरक्षक, कीटाणु रोधक, वायु छानक वस्त्र, डोरी युक्त पट्टिका को मास्क कहते हैं। आप लोग जरूर लगाएं। संगवारी हो, अइसे छत्तीसगढ़ी कॉमेडी जोक्स सुने बर मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करो।